यही तो है दो दो लड़के राम साय का। अच्छा, दो दो लड़के के होते बुढ़ा ने चोरी किया। चोरी। इन दोनों का पालन पोषण नहीं कर सकता, तब बुढ़ा ने चोरी किया। Hello, hello, hello. ये तोर हाथ में हथकड़ी, थाना वाले साहब मन हमर घर में आए, आखिर बात का होगे बाबूजी? का होगे बाबूजी? का होगे गा? मैं तुमला कौन सा बात ला बतावंव रे मोर लइका? हाँ। आज मैं अइसे कौन से कर्म करे हंव बेटा, जे कर्म के भुगतना ले आज मोला मरनो दाव भुगतात हे रे लइका हो। आखिर बात का होगे बाबूजी? बेटा प्रकाश। हाँ। मन्नू दाऊ मोला 50,000 पैसा चोरी के इल्जाम में मोला जेल भेजवात हे बेटा। हाँ बेटा। हम जानथन बाबूजी, कि अइसन काम ते कभू नहीं कर सकस। बेटा प्रकाश। हाँ। एला तुमन कहत हो बेटा, चोरी नहीं करे कहिके। हाँ। लेकिन ये पुलिस वाला मन थोड़ी मानही बेटा। बाबूजी। ये मन तो चोरी करे कहिही न गा। मैं बात करथंव बाबूजी। हम बर्बाद हो गेन बेटा। ते चिंता मत कर, मैं बात करथंव बाबूजी। बर्बाद हो गेन। ते डर मत, मैं बात करथंव। साहब। क्या बात है? ये चोरी मोर बाबूजी नहीं कर सके साहब। तो किसने किया है? देख साहब। हाँ? जेन आदमी वो घर में बचपन से काम करत करत आज सियाना अवस्था हो गे। हाँ? बिना पूछे वो घर से छोटे से सामान ला उठा के नइ लाय हे। का वो इंसान 50,000 रुपए के चोरी कर सकथे साहब? ओ लड़के, हाँ। जो भी बात करेंगे ना, थाने में आकर बात करेंगे। हमारे पास समय नहीं है। हवलदार, लेकर चलो बुड्ढे को। मैडम, चोरी करने वालों को कभी नहीं छोड़ेंगे। और जो कुछ भी बोलना है, जो कुछ भी बात करना है, सीधा थाना में आके बात करना। थाने में आकर बात करेंगे, थाने में। लेकर चलो बुड्ढे को। कोई 5 मिनट समय तो देव साहब। छोड़ दो 5 मिनट के लिए। ठीक है मैडम, छोड़ दो। हे भगवान, आज हम ये का देखत हन रे लइका हो? जे चीज ला अपन घर में नहीं जानत रहेन बेटा, वो वेद प्रकाश आज हमर घर के सामने में दिखत हे बेटा। ये पुलिस, ये थाना कचेरी। बेटा प्रकाश। हाँ बाबूजी। आज मोला सजा होही बेटा, मोला जेल होही रे लइका। मोला बचा ले ना बेटा, मोला बचा ले ना गा। हे भगवान। मोला बचा ले ना बेटा। देख तो ये अवस्था मोर बाबूजी ले जेल हो जाही, तो हमर ये परिवार ले कोन संभाल के रखही भगवान? हमला जिंदगी चलाय के रास्ता कोन दिखाही? हाँ, ये उमर में मोर बाबूजी के तकलीफ ला देख सकथंव? नहीं भगवान, नहीं। चाहे ओकर जगह मोला तकलीफ मिल जाय तो मैं सहि लूं, लेकिन ये अवस्था मोर बाबूजी के तकलीफ ला नहीं देख सकंव। लेकिन का करूं भगवान, कुछ न कुछ तो काम करना जरूरी हे, तभी मोर बाबूजी ला बचाय के कोशिश कर सकथंव। हाँ साहब। क्या बात है? ये चोरी मोर बाबूजी नहीं करे हे साहब। वही तो बार बार पूछ रही हूँ, तो किसने किया है? ये चोरी मैं करे हंव। बेटा। हाँ बाबूजी। का ये पैसा करे हस? हाँ। नहीं बेटा, कहीं ये सब झूठ बात हे, गलत बात हे। नहीं बाबूजी, चोरी मैं करहूँ का सजा तोला होही बाबूजी। लेकिन मैं कैसे विश्वास करूँ बेटा? ये दिल गवाह नहीं देत रे लइका। बाबूजी, ओतका दिन ले तोर बेटा ऊपर विश्वास करेस, आज विश्वास के लायक नहीं समझेस बाबूजी। बेटा प्रकाश, हाँ। ये तोर बाप तोला वैसा नहीं सिखाय हे बेटा, कि जा तैं चोरी का डाका डाल कहिके। ये बाप तो तोला सदा सत्य के रास्ते पे जाना है बेटा, सच्चाई के राह में जाना है कहिके सिखाय हे रे। और तैं कहथस मैं चोरी करूँ कहिके? नहीं बेटा, कहि दे, कहि दे सब झूठ बात हे। ये तो जिंदगी के सवाल हे रे, तोर भविष्य के सवाल हे बेटा। बाबूजी, ये जिंदगी बनाने वाला, बिगाड़ने वाला तैं मैं कोन होथन बाबूजी? भगवान। हमर जिंदगी संवारने वाला, उजाड़ने वाला तो केवल भगवान हे। मैं तोला कैसे समझाऊं बेटा, कैसे समझाऊं रे बेटा? बाबूजी, समझाय के बात का हे बाबूजी? जेन मोर किस्मत में वइसने करे ल पड़ही ना। नहीं, नहीं, नहीं। हवलदार। नहीं हो सकता। जी मैडम। इस लड़की की उम्र देखो, इतनी कम और मासूम चेहरा। अरे, इसके मासूम चेहरे पे तो हर कोई धोखे खा सकता है। कोई नहीं, ऐसे काम नहीं कर सकते। हथकड़ी निकालो और लड़के के हाथ में लगाओ। बताता हूँ। चलो मैडम। छोड़ दो, 5 मिनट की बात करने दो। ये ते का गलती करत हस बेटा? काबर अपन आप ला धोखा देत हस रे मोर लइका? कहि दे बेटा, ये सब झूठ बात हे, गलत बात हे। वाह रे लइका, आज छोटे से लेकर के बड़े होते तक के अपन बाप के हर बात ला माने हस रे। कहीं आज मोर बात माने के लिए नहीं हे का? नहीं हे का? हाँ, आज काबर मानस रे? नहीं मानस रे ना। बेटा भूपेश, ये तोर भाई ला समझा बेटा, ये देख का गलती करत हे रे लइका, रोक ना बेटा भूपेश, रोक ना गा। भैया, ये आज तोला का हो गे भैया, ते कैसे बात करथस भैया? बिल्कुल सही बात बोलत हंव भूपेश। जब मैं तोला छोड़ के अकेला काम पाती करे बर निकलेंव भूपेश, मोर मन में एक विचार रहिस, अरे ओ मालिक मोर बाबूजी के बात ल नइ मानिस, मैं जाके बात करहूं, मोर बात ल तो जरूर विश्वास करही। जाके देखेंव मालिक तो घर में नइ रहिस भूपेश, ओकर नया नौकर रहिस, मोला चाय पानी पिलाइस, कुछ काम बर ओ बाड़ी तरफ गिस, मोर नजर पड़ गे अलमारी में। अलमारी ल खोल के देखेंव तो पैसा के भंडार रहिस। मैं सोचेंव, हे भगवान, यही मौका हे भगवान कि मोर बाबूजी के मेहनत के कमाई ले जा सकथंव। वहां से 50,000 रुपया चोरी करके आ गेंव भाई। अरे तोर जबान में ऐसे शब्द शोभा नहीं देते, कैसे बात करथस भैया, तोला का हो गे हे भैया? मैं जानथंव, ए तोर आदत व्यवहार ला मोला मालूम हे भैया कि ते कैसे इंसान हरस, मोला पता हे भैया। ते माँ बाबूजी ला धोखा दे सकथस, ये सारी दुनिया ला धोखा में रख सकथस, लेकिन अपन भाई ला कभी धोखा नहीं दे सकस ते। अरे मैं जानथंव तोर बारे में। अरे ना आज तक कभी सामने वाला इंसान से भला बुरा से बात करेस, और ना ही कभी लड़ाई झगड़ा वाली बात। इतनी बड़े जुर्म भी चोरी नहीं भैया। एक बार कहि दे कि मैं झूठ बोलत हंव कहिके। अरे थाना जाय के तो बहुत दूर के बात हे भैया, सारी बात हमर घर में ही बन जाही भैया। भूपेश, आज तक तोर सामने में कभू झूठ बोले हंव? छनत के बड़े बात ला झूठ मजाक लगथे। अरे चोरी करे हंव तो मोला सजा मिलना तो जरूरी हे। हाँ। बहुत अच्छा बात करत हस ते ह यार। आज तो ते ना मोला खुश करे जैसे बात ना बता के। वाह यार वाह। अरे मोला तो बचपन से लेकर आज तक केवल एक ही ठन बात ला बताए भैया कि हम दोनों भाई ला केवल सही रास्ता में जाना हे। अरे मैं पगला, तोर हर बात ला मान के जिंदगी के रास्ता में चले हंव। मैं तोर हर गुण ला अपना के जिंदगी के रास्ता में चले हंव भैया, लेकिन आज का गलती कर देस ते? ठीक हे भैया, आज ते चोरी करे हस ते दुनिया के कोई भी कानून माफ नहीं कर सके, तोला जरूर सजा हो जाही। लेकिन कभी अपने भाई के बारे में सोचे हस ते भैया? हाँ। मैं बचपन से लेकर आज तक तोला प्रेम के अलावा और कभी कुछ भी नहीं मांगे हंव, ना कोई शिकवा शिकायत नहीं करे हंव। लेकिन आज ये तोर भाई अपन हक मांगथे का मोला का चीज मांगना चाहत हस भूपेश? अगर मोर पास में होही तो तोला जरूर दे के जाहूं। हाँ। भैया। हाँ। मोला कुछ भी नहीं, केवल तोर साथ चाहिए भैया। नहीं। जेन रुपया के चोरी करे हंव कहत हस ना, आ वो चोरी में मोला भी भागीदारी बना ले, ताकि दोनों भाई जाके जिंदगी छका। कुछ नहीं चाहिए भैया, कुछ नहीं। ऐसे नहीं हो सके भूपेश। काबर भैया? चोरी में करहूं का सजा तोला मोला? हाँ। नहीं हो सके। काबर? अरे काबर कि ते जानथस कि मोर भाई मोर बिना रह नहीं सके। जब ये घर ला छोड़ के ते जेल चले जाबे, तो मैं दिन भर, हर घड़ी, हर पल कोन ला भैया, भैया कहत रहूं भैया। अरे मैं तो तोर बिना नहीं रह सकूं यार। मैं तोर आगे हाथ जोड़थंव भैया, कहि तो मैं तोर एक बार मोर बात ला मान जा, मोला भी ते अपन संग में ले चल। मैं तोर बिना नहीं रह सकूं। अरे पगला, मोर जाय के बाद तो प्यार के मंदिर ले केवल तोला संभाल के रखना हे। नहीं। ये प्यार के मंदिर में हमर देवी देवता जैसे माता पिता हे, ओकर जिम्मेदारी तोला संभालना हे। ऐसे नहीं। ओकर सेवा करना तोर जिम्मेदारी हे। हाँ, हाँ, हाँ। माँ, बाबूजी, बचपन से आज तक दुख का चीज मोला एहसास नहीं होइस माँ। अतका मया प्रेम से मोला रखे माँ। महूं अपन जीवन में सपना लेके चलत रहेंव माँ कि सियान अवस्था मोर महतारी बाप के बहुत सेवा करहूं। ताकि दुख के साया तक झन पड़े। लेकिन शायद माँ, ये तोर बेटा के किस्मत में तुंहर सेवा नइ लिखा हे माँ। हो सकथे माँ, एक बार ये तोर लइका क्षमा कर दे माँ। एक बार मोला क्षमा कर दे। ये तैं का कहे जात हस बेटा? अइसे नइ कहे वो बेटा, नइ कहे बेटा, अइसे नइ कहे यार। हाँ माँ। कहि दे ना बेटा कि माँ, ये चोरी ल मैं नइ करे हँव करके। माँ, अगर मोला बचपन से झूठ बोले के संस्कार ला सिखोय रहतेस ना माँ, तोर सामने में काबर झूठ नइ बोलतेंव। नहीं। भूपेश, आज के बाद तोर रास्ता, मोर रास्ता अलग-अलग होगे मोर भाई। समझ में, जेन ल भगवान से बढ़ के मानत रहेंव, जेन ल गर्व से बड़े भैया बोलँव, आज वही बड़े भाई मोर परिवार में कलंक लगा के चल दिस। मोर घर में बहुत बड़े धब्बा लगा के चल दिस। समझ में भूपेश, आज के बाद वो बड़े भाई मोर लिए मर गे समझ में। अरे तोर अउ मोर तो जनम जनम के रिश्ता हे भैया। तैं काबर अइसने गोठियाथस, का होगे हे आज तोला भैया? अतेक बड़ी बात ल कहि देस आज मोला। अरे अइसे कहे के पहिली तो तैं मोर गला दबा के मार दे। ये मोर जान ले ले, लेकिन अइसे झन गोठिया। मैं जीते जी कभी तोर से अलग नइ हो सकँव भैया। भूपेश, ये घर के जिम्मेदारी तोला संभालना हे। अतका सेवा करबे महतारी अउ बाप के, ताकि हमला मोर सुरता तक झन आय भूपेश। नहीं। जा, जा भूपेश, जा। जा रे। आज तोला का होगे? जा रे। तैं काबर मोर बात ला नइ सुन? मोर मया ला छोड़ के जा, मोर से नाता तोड़ के जा। मोर मया ला छोड़ के जा, मोर से नाता तोड़ के जा। लेकिन अइसे झन गोठिया। जा रे जा, भैया रे जा, मोला एक बार बचे नहीं अब जिंदगी। जा रे जा। अरे छोड़ो, रोने गाने छोड़ो, हमको जाने दो। अरे छोड़ो। चलो मैडम। अरे छोड़ो। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।